अरे पढ़ लिख के का होने, करने तो तुम्हें चौका चूल्हो ही है आदमी के। ओए। जरूरी है कि चौका ही चूल्हो करे, कछु और भी तो बन सकत है ना। वो का बना सकत तुम्हारो बूढ़ो बाप? वो बन गओ कलेक्टर और तुम्हें बन जाने कलेक्टर। हमें पुलिस बनने। मोरी सास को जो लड़का मर गओ, हमें तो मर जा काम का करके। मोड़ी को है तो मोड़ी को पढ़बे जाने, उको टाइम हो गई। कहीं आई जात। तो कर देखो। तो उसे कही थी कि जो गोबर ही डाल दे। जाने कितने में है। तो मोरी सास काम नहीं बनाने कहूँ जिंदगी है। मोरी सास को ये गोबर। हाँ, तो बढ़ गया। का करे जी मोड़ी मोड़ा? हाँ, लेट बिल्कुल। दद्दा, का कर रहे हैं? हाथ धो रहे। आओ बेटा। हम जो कह रहे थे। हाँ। कॉलेज जाओ, पैसा दे दो, पुलिस को फार्म डालबे जाने। पैसा कौन बात है, मुना है ही नहीं है। पैसा तो चाहत पे हम कैसे डाल फार्म? एक तो फिर हम कछु कहे थे, आज काय को चाहने पैसा? अब बता तो दई, फार्म डालबे जाने हैं। काय को डालने फार्म? पुलिस को। पुलिस को? का करने पुलिस मुलिस बन के तुम? दद्दा, तुम्हें अब जोन जो गुआ हुआ करने, जो ना करने आवे, पता जो हम बन जाए। जा तो तुमने ठीक कही, लेकिन पैसा कौन है अब इतना, कोऊ से मांगने तो कहूँ नहीं यार। मंगा लो कोऊ से। देखत हम, तुम जाओ आज हो जाए तो। ठीक है। हाँ। मोड़ी के तो गई पैसन की, पैसा तो मुने है नइयाँ। उ ठलू कक्का के लेते, सो ना ऊ के दे पाए। तो कहें, का बताओ। अब उ दादा ना जात, सो फिर जांगा की काने, जांगा का पतो। अब ऐसो भी नहीं हो सका कि मोड़ी के भरोसे, ऊको भी नहीं टोर सकत भरोसो, का पढ़ाई अच्छी लगन से। जात हैं दादा ही ना जात का कहे। दद्दा करत तो बहुत है हमारे लारे। लेकिन का करें, दद्दा की मजबूरी है, पैसा ना होने जब तो मना करे तो दद्दा मना थोड़ी करते। सब सहेलियों ने डाल दा फार्म, लान ने। अब हम का करिए, हमारा पैसा हो तो चंदा ना देते। काल आखिरी डेट है, काल देखो डारबे फार्म। दादा ना जाते हैं, जाने पैसा देने के लिए। राम राम पहुँचे, राम राम। कहाँ जा? अरे अपने दादा के ते जात, इतना का जा, तना मोड़ी को पढ़बे है, पढ़बे जा, तू को काम वाम डाल ले, तू के लाने का जा ले ले। दादा। ए, रुक जा, रुक जा। रुक जा। अरे, तना दादा ना जाए थे। कौन आओ? बाबूलाल। रुक जा, तीन घड़वा जी पूछ के आओ। अरे? हाँ दादा। आजकल तो कोनो लंबो कोनो बकरा आए नहीं रहो रे। ठंडो ठंडो सो दिखा दो आ दादा। ओकर जा बताते हैं, मोरी इज्जत का नहीं समझत। देखू आ दादा मैं। बाबूलाल आओ। हाँ, पोजीशन वोजीशन ले लेंगे। हाओ, हाओ दादा। का कह रहो बाबूलाल? का पता के कछु काम है तुमसे? काम है, कह दो दादा के लगे पहुंचवा दो भीतर का। आओ। देख रहे थे तो हल्ला चपाट ना होवे। आओ, आओ भैया। मालक, कितने टाइम लग गया? बाबूलाल। हाँ। आजा। आओ, आओ। दादा, राम राम। राम राम, राम राम। अरे, तैं चिल्ला रहा तो का गेट पे? अरे यार, हाजी, हम तुम्हारे सामने चिल्ला सकत, बताओ तुम। हमें ऐसा लग रहा तो जैसे तैं खड़बड़ा रहा होए। हाँ, हाँ, दादा, तुम्हारी जय होए। हम चिल्ला सकत, कीड़ा मकोड़ा जैसे आदमी हम। हाँ, बोल, का काम है? तनक हमारी बिटिया पढ़त है कॉलेज में। दादा, जो कट्टा है तो। तोरी बिटिया पढ़ रही? हाओ। हैं? हाओ। तो पढ़ रही सो का रे, का हो गओ? पढ़न दे। तनक पैसा चाहने थे। पैसा ऐसा का रे, का है रे दादा? हैं? पैसा देखने आ दादा। सुभाष? हाँ। वो तिजोरी नहीं खोली है, 2-3 दिन से जंग खा गई। खोलने आया आज। आज खोलने आए? कितने के चाहने थे तोए? ज्यादा नहीं, 1-2 हजार दे देते। का रे? ये तो एकदम मोए कहीं गए हो, उन्नन में? हाओ, पैंट में नहीं थे दादा। 1-2 हजार? हाओ, का काट, गरीब आदमी थे, कैसे काम चल जाते हैं। चाने आंसू होए आज वापस। तो हमारे नियमन को पतो है कि नैया? नैया दादा, तुम बता दो। नैया? हाँ, हाँ। बताई का नियम? जगह की बंदी मंदी ले आए? बात तो, का करने सो, ऐसी दे देते ब्याज पे। ब्याज तो है ही, लेकिन संगे त्याज रखत दादा को रूल है जो। तो वो मिल जात दादा, ठीक रहे। ना हो तो अंगूठा लगवा लेत हम या फिर रजिस्टर पे कोई दस्तखत करवा लेत। हाँ, तो अंगूठा सो लगा दे, हम अंगूठा दे। लगा दे? हाँ। सुभाष ले आओ बाई। हाँ, ले आओ। रुक जा, बैठे ताई। हाँ दादा। अब रंदे, अब रंदे, रंदे, तो मिले जात, पैसा मिले जात। हाँ, जय हो तुम्हारी। भाई, तुम लोग काठा ठाड़े थे ना, ये कंधा ना मसक देते अरे दादा, मैं जो तो ना, जो तना, ये बिला बिला के जंग खा गए। जंग खा गए, तो काय आए नहीं कोई तुमन ने। मोरी पड़े ही तुम्हारी। हाँ, तना कॉलेज जात तो काम वाम डालने। दादा, मोरी हाँ पड़ा है। काय के लाने डालने फार्म? ए, वो पुलिस को डालने। भाई, पुलिस को? हाँ। भाई, कल के तो दादा के ऊपर ते ऐसा ढलवा है। हाँ, हाँ, दादा, कैसी बात कहे तुम? दादा? हाँ। लो जा है। हाँ, लिया, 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 लिया। कल जो समोला पैसा देवे नहीं आओ है। अबे नहीं आओ। साहब, जो घसीटा के लेके दादाजी हो। अरे घसीटा, ससुर का करोड़ का ले आती, ट्रैक्टर में बांध ले आती, काय के ले भाई? अरे मैं जे। भाई बिल्कुल तड़ा खा जाई, देख तो, आ, दा, दा। बस डोट तो ले आई नहीं है तुम? लो जा डोट। अच्छा, ले। अरे दस्तखत काय लो? आओ दस्तखत ही कर ले, इतना कर लाओ तो हमने 5 तक। ले तो काय? लो। ले। आओ दादा। अभी खा 2000 रुपया देने। आओ। ले रे, जो है 2000 का नोट। ठीक है? हाँ, हाँ। और टाइम पे 1 महीना में अगर ना दाए तो 2000 पे 500 लगत हमारे ते। हाँ दादा, हाँ, जय हो। ठीक है, तो चलो जा। हाँ। तो आज छोड़े आओ भाई तक। आओ। कल जग्गा? हाँ दादा। अरे जो पैसा दे दे बाबूलाल के, खा तो ना जे रे। अपने पैसा खा पाको ना, साहे ट्रैक्टर की अंगाई से बांध ले आए मैं। ऐसी है, ऐसी है। दादा। ई गांव में रहने आए तो दादा, दादा कहने आए। सही बात कही दादा। ऐसे बाबूलाल तो चला गया अपन चाच है। हाँ दादा। चलो ठीक है, ठीक है, ज्यादा ना मत मोरी है दादा ही का। धमकावे के लाने राती जे। दादा, दादा। बेइज्जती कर। सही बात। चलूगा वो तो। आओ, निकालेगा। अरे टाइम से दे दीजिए दादा के पैसा। हाँ जी, हाँ, दे दे, दे दे, मालक, दे दे। दद्दा। हाँ। हाँ बेटा। बैठियो। आओ। वो आए हम और हमें पैसा चाहने, कल फार्म डाल के जाने। काम नहीं रहो अबे। पैसा दए तुमने? का कहत ले आवे, इतना टाइम हो गया, वो दादा किते गए थे सुने हो, दस्तखत करवा ले। बोले पैसा तो दे दे, लो जी, 2000, 2000 में तो हो जे। हाँ, 2000 में। हाँ, तो डाल आजे बेटा, वो है, देखो, ध्यान से पढ़ गए। हाँ। हाँ। ठीक है दादा, हम जा रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। का कहत, दादा ने जमीन धर लई, जब भी पैसा दे, वो यही टाइम पे सो जे पानी बरस गा, सो जे वो दमाए गए, हमारी तो नाश हो गई, मोड़ी को नहीं पड़ाओ, ताने देने के को नहीं पड़ाओ, वो लड़का है सो वो आवा फेरत, कछु सुनत नहीं है। का कहत, मोड़ी की लग जे सो तनक हो जे पैसा टकन को, नंतर सो फिर काम ठप्प ही है। का कहत, जो कछु ऐसा बचे सो दे देखे। हाँ, ताई को जा। का अरोड़ा? हाँ, किसने बोल? अरे यार, दिन काटबो तो बहुत मुश्किल पै गओ यार, है। हाँ यार, बहुत मुश्किल पै गओ। तोई तो सुने थे ब्याह में आओ की भाव नहीं ना, तोई शादी हो गई थी, चल रही थी बात। का है, कौन आते नहीं होने अबे ब्याह। है कि नहीं मान रहा का? हाँ, बिल्कुल नहीं मानना यार। कही जा तो बाबूलाल की मोड़ी लग रही। अरे यार, मोड़ सही है, सही लग रही, किसने? पिंकी का है। हो, सही कहे होते हैं। पढ़वे जाई का जा? अरे बाप, भज्जा इंस्पेक्टर नहीं बन रही, पुलिस को डाल रही फॉर्म। हो। तो इसमें भज्जा। अरे राम थी। राम धइले। मोय तो झूठी लगत रे। अरे भज्जा बस डाल रही जब आज सांसी गया है। अपन पढ़े नहीं, जकां से पढ़ के ले। हमें लगत वो बाबूलाल सटियात जाओ मैं के साथ साथ। आओ मैं कहता उके कूका दे ही रहे। वो है का? कब चटक जा? ये तो मोड़ी क्यों पड़वा? हाँ, अपन जैसे ढोए तो पढ़े न जा। हाँ। मैं कहा, हम बताई पढ़ा पढ़ा के। किते जा रही पिंकी? घरे जा रहे, जा भी किते सकत हम? पढ़वे तो जाएंगे, ऐसो लग तो रहा। कॉलेज जाएंगे क्या? हाँ। अरे पढ़ लिख के का होने, करने तो तुम्हें चौका चूल्हो ही है आदमी के। जरूरी है कि चौका ही चूल्हो करा, कछु और भी तो बन सकत है ना। वो का बना सकत तुम, वो बूढ़ो बाप, वो बन गओ कलेक्टर और तुम्हें बन जाने कलेक्टर। हमें पुलिस बनने। एक दिन बन जाए ना पुलिस, तो तुम्हारी तमड़ी और चमड़ी क्या हुआ डाई देखे? देखो, कुत्ता मुत्ता ना कहेंगे, गांव में इज्जत है हमारी। तो सुअर कहाँ है? ढंग से बोलो तुम हो। देख ले पिंकी हम तुम्हें। अरे देख लाई, हम खुद देख ले तुम्हें, जितना बन जाओ ना तुम्हें खाल, हमने खिंचवा ले, हाँ? अब बन गई, देख तो रे, पुलिस बनने में गए आदमी, पुलिस बनवे बाय। वो बब्बा सही में सटिया गई को बाप। सटिया तो गई हुई है। देख तो पुलिस इंस्पेक्टर नहीं बना। देख तो ये काला पकड़ लई, मुंह अबे पे ऐसे इज्जत काला है। पकड़ रही, जब बन जैसे बात देख रो आप झाड़े पूरे गांव को खा ले बन पाउने। बेटा तो मैं ऐसो मार, ऐसो मार, सही हो जाओ तुम, ठीक है ना? आंखें निकाल के टेंशन करवा दो। काहे की? बूढ़ा फोड़ दो। ए, मारना दीजिए, मारना दीजिए। अरे मैं ए, जा कर, जा कर, जा। अरे दे बिजू, जाओ तुम सबको भी तो कहे जा तो तेज ही हो गई एकदम। खा ले एकदम से यार। हट। ए, चली जा, तुम्हारी जय हो जा दे बिजू। चल। कोई ने देख तो नहीं ला रे, इज्जत है गाँव में। चल लेते हैं, बेदोई ते चकते हैं मैं इनकी। चले रे, बहुत इज्जत खराब हो गई। चले। देखें, जब पुलिस बान ना बन जाना था, बात तो बहुत तेज है। नहीं बनाते हैं, इनकी बात। अरे दादा, हम तुम्हारे शिकायत करवे आए थे ना। बता बेटा, कैसी शिकायत करवे आई थी? दादा, तुम्हारे लोग से तो पैसा लेके गए थे, हमें पढ़ाओ है। ओ, बाबूलाल की मोड़ी है? हाँ। अच्छा, हाँ, हाँ, का होगा तू? इसना अड़ूड़ा है, वो हमें छेंकत तो गया। वो लंपुआ को मोड़ा? हाँ। का सुभाष? हाँ। ससरन का उठवा तो लो अपने गाँव में, ऐसो तो आज तक होत नहीं है तो। का मतलब ये बिगाड़ा वो? बिगाड़ा? हाँ। ठीक है, आराम से जाओ, गाँव को ना तुम्हें डूबे नहीं देने। इस ससरन का हमें ऐसो लगाओ करो आए आज, क्या तुम देखो आज? ससुर नाक रगड़ा कहाँ तुम आने गए? जाओ, जाओ, जाओ। सही कही दादा आपने। सही कही? अरे बहुत दिना से जंग लगी इनमें। जग्गा? हाँ दादा। कौन सा सैन खां उठा के ले आओ। अरे तुम्हारी आज्ञा को पालन करने दादा। जाओ, शाबाश। चलो ट्रैक्टर निकालो। अरे ऐसे ही आ अपन। ऐसे ही ले आओ सैन खां, कड़ोए के। वो दादा के जब तक चरणन में ना डाल दो, जब तक दादा का तसल्ली नहीं है। आओ दादा। ठीक है? आओ। ठीक है। कहाँ मिले जी, किसना हाल हो रहा? टाइम देखा थे ना इनका। देखा थे ना कितना आग लगा दी है। बे बैठे, बे बैठे। कहो अरोड़ा। कहा भैया? अपने जीवन में लगत मोड़ी जात तो है नइयां बिल्कुल। जा तो यार, सही किया यार। जब पिंकी यही देखत थी मो ताईं, तो यही ने मोई काला हिला दई और मोए बाय बना दई सीधे। तुम्हारे संगे हमारे लोग बाय बन गए यार। भाई, हम बताओ, तुम मोड़ी है कि नहीं है? हैं? ए, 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 भैया, सुन तो ले, सुन तो ले। ए, क्या होगा? ए, काका। ए, काका। ए, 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 भैया, हाँ, को? ओ, काका। दादा ने बुला। कौन दादा? दादा? कौन दादा? ओ, दादा की तो ना सुन के हमें तो मुँह चाहिए आओ। कौन दादा? धनुष भाई। आओ। ऐसो मन ने तो कहा है? अरे, मोड़ी में परेशान कर रहा है। कौन मोड़ी? गंगा सागले भज्जा, मैंने कौन मोड़ी खानी कहो? जग्गा भज्जा, कोई चलो, मैंने नहीं कहूँ परेशान। जग्गा दादा, मैं तो पाँव पा थमाई सुन ले, मोई गाँव में बहुत इज्जत है, ऐसे ना लवा। तो पहले नहीं सोची इज्जत की? चल। और पहले हो का, का होगा ऐसो? अरे दादा ने बुलाओ, मैं बता का होगा। काय के लाने बुलाओ ते? अरे कछु के लाने बुला, मिठाई बट रही। मिठाई ऐसी बांटने आओ। आओ। ए, धीरे धीरे चलो। धीरे धीरे दादा ने बुलाओ ना, तुम्हें अचानक का हो। चलो। ऐसा तो उठ रे। दादा, मैंने कहा कहता जो आपकी गड़ी पे आने आओ। का रे, मैंने सुनी के तैं बाबूलाल की मोड़ी खां कछु ऊट पटांग बोल रहा हो तो? गंगा सागले, मैंने कछु नहीं कही दादा। नहीं कही? हाँ। दादा को इतनो खौफ नहीं है तोरे तो। दादा से लाभी के कहम। अरे सुभाष, कितने मिले जी ओए? जो मिले तो आप पचीते, निबो आबा पे। निबो आबा पे? हाँ, वो तो बैठे थे जी। ओ, जा, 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 निबो आबा पे। कैसे इतनो का तुम जो गया, का होगा सो? का होगा? जा बोल, का नहीं होगा? का रे? निबो आबा पे जान लगे तुम ओए। ओते का है तुम्हारा? ओते कहूँ हम नहीं गए, ओते तुम आ जान लगे, तुम आ जान लगे। का रे? हाँ दादा। साया करा ओते? हाँ, हाँ दादा। सीधे बैठो। पकाई सीधे। ए, अभी पकाई सुनो, सुनो। का होगा? हमें सुना है तुम, हमें सुना है तुम। दादा जो कछु भाव, तो पुरानी बातन पे माटी डालो आप। और आओ, जान दो। वो मुँह ते आना था पैंट में तक। छोड़ दे। आओ दादा, छोड़ दो। आज के बाद ना होती ऐसी गलती। का करना जग्गा? अब आप ही कहा दादा ने ना, और तुम हमसे कहा तो तुम जैसी कहा तो हम तो तुम्हारी आज्ञा को पालन करें। का रे मोड़ का कौन कौन बन लेती में से? हमन नहीं बन पाओ दादा, जो बन ले। ए, बन ले? हाँ, हम तो बन ले। दादा, इखा सिखा तो इखा नहीं आओ। लो, बन गए। हाँ, इखा सिखा ले, मोए का बन को। अंदर से रुक जा। हमें नहीं आओ, इखा नहीं आओ। अरे, ए, बन जा, बन जा, बन जा, बन जा। इस ससुर के तनक मोएगा बन जा, सो बन जा, कर लगे तना लुगाई के आगे तो, तू अब मोएगा ही मोएगा बनने। पछाई को टांगे रे। टांग ले। चल जा। दादा तो जाए। जा। चल। अरे चले नंतर वो तो सुझे नहीं तुम हमारी। जो बहन की चुटन चबाओ, दादा बहुत लोकन लगो यार। ए, रुक जाए, की चुटज्जा काट लेने, तनक अपन को कम तो दो अपने दोस्तन से। आओ, अपन भी टीम बनाए। साहब, हमसे क्या गलती हो गई? अरे, चीनो नहीं है तुमने? हाँ, हाँ, साहब, बैठो, बैठो। बैठो। अपनी मोड़ी यार। अरे बाबूलाल, ये ऐसी क्या हो गई मोड़ी? हाँ, बताई नहीं थी हमने के फार्म वार्म डालो तो सोने कह गई थी। अरे, पहले नहीं बता जाए, पूछ लिया है जगह। हाँ। पूछ लिया भीतर से। अब बेटा, बेटा, बैठो, बैठो, तुम यहाँ पिंकी? हाँ। अरे, बताओ तो बाबूलाल, हम तो चीन्ह नहीं पाओ, तो हम तो डरा गए थे। ये भीतर रखा था ना, ये का है, ले कुर्सी उठा लिया तुम। अरे उठा के बाबूलाल, बाहर की कुर्सी उठा के। हाँ बेटा, कब आ गई तुम? अबहीं, अबहीं बस चले आ रहे दादा। चले आई? दादा, अपने ट्रैक्टर से तो लुआ ले आए। अपने ट्रैक्टर होगा तो हाँ। बेटा, का है, खेत पे जाओ तो, फिर उन्हें छीन लाओ, जब मैं तो डरा गया तो। अरे भैया, पहुंच गए तो सुजई लुआ ले आए हम। हाँ, हम ही डरा गए थे। एक बाबूलाल बैठ लो, कुर्सी ले आए बाबूलाल। कुर्सी अंदर का, तुम्हारी की वजह से तो बनी है बिटिया तुम्हारी। अब वो तो बड़ी खुशी हुई, वो छाती बिल्कुल फूल के बिल्कुल ऐसी हो गई कि मुझे आ लगत कि अब का कहें। मुझे तो जाने देना मंदा पे अब तो। वो अपनो कर्जा ले रहे थे, अब बन गई सो पैसा वैसा। कर्जा क्या होगा ते? हाँ। बेटा, हम तो हमारी चलाता है ऐसे ऐसी। कर्जा के लाए काहे तोई मोड़ी सो मोई मोड़ी नोई कर्जा। हाँ, हाँ, इन्हें क्यों नोई है? हमने कबे मांगे तोसे पैसा? अरे नहीं मांगे तो। अब आप भाई खाते, जग्गा। हाँ। बहू में से ना उठा दीजियो। हाओ, हाओ। मोड़ी ने इतनो अच्छो काम कर दिया यार, हमें तो आज छाती ऐसे होगी, दो बेमा फूल गई मोई छाती। सही बात है दादा। और माँ, दिनों मंदा चल रहे हैं आज। बिल्कुल, बिल्कुल दादा। ठीक है? हाओ। और गांव से सबसे कह देने। हाओ, हाओ। आज अपन को तो नाच जला फोन ने। अरे मिठाई बंटवा दें अपन। हाँ, बोई, बोई, बोई। ठीक है। चल यार। हाँ, ए बिटिया के ला, चल, ले, ले, ले। आओ दादा। चली लिया। अबे देख, हम भूल गए थे कि चाह के लाने का है बेटा के। हाँ, कोनो दिक्कत नहीं है। हाँ, खुशी के मारे इतना हम भूल गए थे। हाँ। और बाबूलाल, तुम्हें चिंता नहीं करने। और या कही बेटा। का? हमारे केस इस तरह के दिखवा देते, का है कि ऐसी पहरी अजी लगा देते। हमने तो सब छोड़ दो, जो जना से सुनी थी तनक के, तक सख्त हो गई सरकार, हमने सब छोड़ दो। पैसा लेबो जा चुट कोनो जा, दिक्कत नहीं जा है। चुटत जा, जा चुटत जा, हमारी छोड़ दे, का है कि सब चुटत जा की आदत तो है लोग। दादा, चाय। अब, ले बेटा, चाय ले लो, ले लो, चाय लो, चाय लो। चले तो फिर दादा। अब हम तो कत्थी के रोटी वोटी अरे का? अरे हाँ, बस चलो, अब हम चल रहे, चलो दद्दा। हाँ, हाँ, हाँ। चल जग्गा। हाँ, छोड़े आओ दादा। तनक बाय तक नकवा दो, हम खुद चले। हाँ, चलो। चलो बेटा, वो बैग ले लियो मोड़ी को। आओ, आओ। चलो। हाँ, चलो। काय कृष्णा और नीरज, पहचान ला हमें? हो, चीन तो ला, बाबूलाल की मोड़ी नोई। हाँ, कछु कही थी तुमने पहला? अरे, हमने नहीं कही थी, जो की हो तू। क्या कही थी? राम धई लो, मैंने नहीं कही। किधर गया है तुम्हारा? हम तो अपने घर ताईं जाए। संभल के रहियो। चलो। अरे यार, हुआ। हाँ। इतना ही दादा ने खूद दो। वज्जा पुलिस में बन गई है, तो जनाब सूट में हमें जो अलग है। हाँ, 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 अब तो मोजी कपत ने तो चले, ऐसी बातें ना अब घर से बहानी न करने अपन। अरे, मानी न कर रहे। हेलो भैया हरो, राम राम पहुँच जाए हमारी सब जन खां। तो भैया हरो, कैसो लगो जो वीडियो आप खां? अगर वीडियो में मजा आओ होए तो भैया हरो वीडियो खां लाइक करने, कमेंट करने और हमारे चैनल पे आप नए हो तो चैनल का करने सब्सक्राइब, जो सब्सक्राइब की घंटी है ना दबा दो, ताकि जो हमारी नई नई वीडियो हैं सबसे पहले आप तक पहुँच सकें। और भैया हरो, ऐसी अफसर बिटिया की सब खां पढ़ाई करवाने अपने घर में, लड़कियन खां पढ़ाने हैं ताकि वे आगे जा सकें, एक नई सोच बना सकें, पुलिस में हर क्षेत्र में जा सकें। तो भैया हरो, वीडियो को अधिक से अधिक शेयर करने, लाइक कमेंट करने और हमारे चैनल को सब्सक्राइब करे रहने, ताकि जो हम नई नई कहानी ऐसी ल्यात रहे तो आपको प्यार रूपे दुलार मिलत रहे। और भैया हरो, वीडियो को अधिक से अधिक शेयर करबो नहीं भूलें। धन्यवाद।